अस्सलाम वालेकुम, मैं हूं शाहिद शाह। क्या कभी ऐसे हुआ है कि आपको हाथी ने काटा हो या शेर ने काटा हो? कितने बड़े जानवर हैं जिनसे हम डरते हैं, लेकिन क्या मच्छर ने आपको नहीं काटा? दुनिया में सबसे ज़्यादा इंसानों को नुकसान किसने पहुंचाया है? हाथी ने? नहीं। शेर ने? नहीं। मच्छरों ने? जी। कितने लोगों को मच्छरों की वजह से बीमारियां हुई और वो मर भी गए। कितना नुकसान हुआ। इतनी छोटा सा एक कीड़ा है जिससे हम बज़ाहिर उसको जो है उससे नहीं डरते, लेकिन वो कितना बड़ा नुकसान पहुंचाता है। जी, यही है ज़िंदगी में छोटी छोटी चीज़ें जो है या तो हमें जिनका पता ही नहीं चलता या तो ज़्यादा नुकसान पहुंचाती हैं या ज़्यादा फ़ायदा देती हैं। ये मैं नहीं कहता, ये डैरेन हार्डी कहते हैं, जो कि द कंपाउंड इफेक्ट किताब के मुसन्निफ हैं। डैरेन हार्डी अमेरिका के अंदर बहुत सारे सीईओज़ के मेंटर हैं और उनके साथ काम करते हैं, मोटिवेशनल स्पीकर हैं। उन्होंने अपनी इस किताब में बताया है कि छोटी छोटी चीज़ें जिनको हमें नज़र ना आने वाली, बिल्कुल जिनको हम ख्याल में ही नहीं लाते, या तो हमारी ज़िंदगी को नुकसान भी पहुंचा सकती हैं, लेकिन अगर पॉजिटिव हों, सही डिसीशंस हों, छोटे छोटे, तो वो हमारी ज़िंदगी में बहुत अच्छी सी तब्दीली ले आते हैं। ये किताब आज जिस इस किताब का हम रिव्यू कर रहे हैं, ये बज़ाहिर तो एक छोटी सी किताब है, इतने ज़्यादा पेजेस भी नहीं हैं। तकरीबन इसके 172 पेजेस हैं, जिसके अंदर एक्सरसाइजेज भी शामिल हैं। ये डैरेन हार्डी ने जो किताब लिखी है, उसका मकसद ये है कि छोटी छोटी सी चीज़ें, नज़र में ना आने वाली, रोज़मर्रा के कामों में, फैसलों में बेहतरियां छोटी छोटी अगर आप लाते हैं, लेकिन मुस्तकिल मिजाजी के साथ मुसलसल वो तब्दीलियां लाते रहते हैं, तो आपकी ज़िंदगी में बहुत बड़ी तब्दीली आ जाती है। इसके उस किताब के अंदर जो है डैरेन हार्डी ने आदतों के हवाले से भी लिखा है कि आदतें इंसान की कैसे होती हैं। अगर वो ख़राब आदतें जम जाएं तो जैसे दरख्त की जड़ें होती हैं, बहुत ज़्यादा हैवी तनावल दरख्त होते हैं, वो उनको काटना, उनकी जड़ों को उखाड़ना बड़ा मुश्किल होता है। इसी तरह से आदतें भी होती हैं, लेकिन अगर वो आदतें आप अख्तियार कर सकते हैं तो आप उन आदतों को तब्दील भी कर सकते हैं, ये इनका कहना है। कैसे तब्दील कर सकते हैं, उस पे अलग अलग बहुत सारी किताबें और भी मौजूद हैं, लेकिन डैरेन हार्डी ने कहना है कि अगर आप उन आदतों को दूसरी अच्छी आदतों के साथ तब्दील कर देते हैं या उन आदतों को मुश्किल बना देते हैं, यानी कि जो आदतें आप पहले तो आप तज्जिया करेंगे अपना कि आपके अंदर ऐसी कौन सी आदतें हैं जो आपको नुकसान दे रही हैं, फिर उन आदतों को आप मुश्किल बना दें, उन तक अप्रोच मुश्किल बना दें, और जो जिन आदतों से आप उनको तब्दील करना चाह रहे हैं उनको सहल बना दें, तो आप उनको रिप्लेस कर सकते हैं, उनको तब्दील कर सकते हैं। इस किताब में कहा गया है कि ये छोटी छोटी तब्दीलियां ज़िंदगी के मुख्तलिफ चीज़ों के हवाले से मुख्तलिफ मराहल में काम आ सकती हैं। अगर आप पैसा कमाना चाहते हैं, कामयाबी चाहते हैं, रिश्तों को दुरुस्त करना चाहते हैं, किसी भी फील्ड में हैं आप, तो आप छोटी छोटी मस्बत तब्दीलियां लाके बड़े अरसे तक उनको मुसलसल चलाते हुए तब्दील कर सकते हैं। ये कैसे, उसने कई मिसालें दी हैं, प्रैक्टिकल मिसालें पेश की गई हैं इस बुक के अंदर। एक्सरसाइजेज हैं जो आपके काम आ सकती हैं, आप उनको देख सकते हैं। मैंने नीचे जो है डिस्क्रिप्शन के अंदर लिंक भी डाली है, जहां से आप कुछ एक्सरसाइजेस डाउनलोड कर सकते हैं और उनको फॉलो कर सकते हैं। आप उनको फिल कर सकते हैं, मुसलसल जो है वो आपके फ़ायदेमंद साबित होंगी। इसमें किताब में और भी बताया गया है कि शुरू में तो कोई चीज़ करना बहुत मुश्किल लगती है, आहिस्ता आहिस्ता होती है, नज़र ना आने वाली होती है, ज़्यादा एनर्जी उसमें सर्फ होती है, लेकिन जब वो आगे चलती है तो वो तेज़ी से, किस तरह से, जैसे कोई रॉकेट हो। रॉकेट जब शुरू में चलाया जाता है तो बहुत ज़्यादा एनर्जी सर्व होती है और उसका स्टार्ट होना एनर्जी बहुत ज़्यादा लेता है, लेकिन जब वो स्टार्ट ले लेता है तो वो बहुत तेज़ी से कम एनर्जी को इस्तेमाल करते हुए आगे जाता है। जिसी तरह से पानी का नल है, आप सब ने पानी का नल चलाया होगा, अगर पानी नीचे चला गया है
تو نل کو چلانے میں کتنی مشکل ہوتی ہے، شروع میں پانی نہیں آتا، لیکن جب پانی آ جاتا ہے تو آرام سے آپ چلاتے رہیں تو پانی آتا رہے گا۔ اب آپ نے اس کو چلانا چھوڑنا نہیں ہے، اگر آپ چھوڑ دیں گے تو پانی پھر نیچے چلا جائے گا اور پھر جو ہے وہ مشکل سے پانی باہر آئے گا اور چلانا پڑے گا۔ یہ ہے طریقہ کار۔ اس کے علاوہ جو ہے اس کتاب میں ذکر کیا گیا ہے کہ 3 قسم کے طریقوں سے آپ انفلوئنس ہو سکتے ہیں۔ آپ جو دیکھ رہے ہیں، جو سن رہے ہیں، جو بھی مٹیریل آتا ہے وہ آپ کو افیکٹ کرتا ہے، آپ کے اوپر اثر انداز ہوتا ہے۔ ہم جو بھی اپنے ذہن میں بھرتے ہیں باہر وہی چیز نکلتی ہے، جس قسم کے خیالات ہوں گے، جس قسم کی چیزیں دیکھی ہوئی ہوں گی وہی باہر نکلیں گی۔ اس لیے اچھی بکس پڑھیں، اچھے لوگوں سے تعلق رکھیں گے تو وہ جو آپ کا انٹریکشن ہوگا اور آپ کے دماغ کے اندر چیزیں ہوں گی وہ بہتر جائیں گی۔ دوسرا، لوگوں کا انٹریکشن، جیسے میں نے کہہ دیا کہ ٹاپ 5 لوگ ہوتے ہیں وہ آپ کی زندگی میں جو آپ کو اثر انداز ہوتے ہیں آپ کی زندگی کے اوپر، وہ کون ہے وہ تلاش کریں۔ اگر آپ دیکھیں کہ وہ ایسے لوگ ہیں جو آپ کی زندگی کو منفی پہلو میں لے کے جاتے ہیں تو ان سے دوری اختیار کریں، اور جو آپ بننا چاہتے ہیں، جو چاہتے ہیں کہ آپ کیا ہونا چاہتے ہیں، ایسے 5 لوگ آپ جو ہے چوز کریں، چنیں اور ان کے قریب ہو جائیں۔ ہم ان 5 لوگ جو ہمارے قریب ہوتے ہیں، ہم جانے انجانے میں کوشش کرتے ہیں کہ ڈریسنگ ان کی طرح کریں، کھانا پینا ان جیسا ہو جاتا ہے، ایک جیسے ہو جاتے ہیں۔ اس لیے اگر وہ ٹاپ 5 لوگ، 5 لوگ بہت کامیاب لوگ ہیں جو آپ بننا چاہتے ہیں تو پھر آپ ان کو فالو کر سکتے ہیں۔ تیسرا ہے آپ کے ارد گرد کا ماحول، جہاں پہ آپ رہتے ہیں وہ کیسا ہے، وہ بھی آپ کی زندگی میں اثر انداز ہوتا ہے۔ ڈیرن ہارڈی کہتے ہیں کہ وہ 5 لوگ ضروری نہیں ہے کہ آپ ان سے کے ساتھ فزیکلی ملاقات کریں یا آپ کے ساتھ موجود ہوں، وہ ایسے ہو سکتے ہیں جن کے آپ ریڈیو ٹیپس سن سکتے ہیں، ان کے ویڈیوز سن سکتے ہیں، دیکھ سکتے ہیں، ان کی کتابیں پڑھ سکتے ہیں، کسی نہ کسی طرح سے آپ ریموٹلی بھی ان کے ساتھ تعلق قائم کر سکتے ہیں، تو وہ 5 لوگ آپ کی زندگی کے اوپر اثر انداز ہوں گے۔ یہ اس کتاب کا میں نے چھوٹا سا تجزیہ پیش کیا ہے۔ میں ریکمینڈ کرتا ہوں کہ آپ اس کتاب کو لازمی پڑھیں، لیکن جیسا کہ ڈیرن ہارڈی نے کہا ہے کہ کوئی بھی چیز، کوئی بھی اچھی چیز اگر عمل نہ کیا جائے اس کے اوپر تو وہ کسی کام کی نہیں ہوتی۔ کوئی آئیڈیا اس میں، اچھا میں بھول گیا تھا ایک چیز آپ کو اور بتاتا چلوں۔ آتھر یہ کہتا ہے کہ آپ اپنے گولز جو ہیں، زندگی کے مقاصد جو ہیں، وہ لکھیں، ضرور پیپر پہ لکھیں، ان کو دیکھا کریں اور ان کو حاصل کرنے کی کوشش کریں۔ پھر چھوٹے چھوٹے فیصلے، وہ چھوٹی چھوٹی چیزیں، جیسے کمپاؤنڈ ایفیکٹ، کمپاؤنڈ کا مطلب مرکب ہوتا ہے، میں نے دیکھا کہ اس کا لغت میں مطلب مرکب، کئی چھوٹی چھوٹی چیزیں مل کے جب ایک چیز بڑی بناتی ہیں اس کو کمپاؤنڈ ہے۔ تو وہ چھوٹی چھوٹی عادتیں، چھوٹی چھوٹی چیزیں نظر نہ آنے والی، وہ آپ کی زندگی میں تبدیلی لائیں گی۔ پھر ملیں گے کسی اور بک کے تجزیے کے ساتھ، تب تک کے لیے مجھے اجازت دیجیے گا۔ اللہ حافظ۔